ओम राजाधिराजाय प्रसव्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः कैलाधिपये वदैव तन्नः वृषभाद्रीश्वरये वदैव तन्नः शैलाधिपये वदैव तन्नः भगवान् वेङ्कटेव दैव तन्नः श्री श्रीनिवासः परदैव तन्नः श्री श्रीनिवासः परमं धनन्नः श्री श्रीनिवासः कुलदैव तन्नः श्री श्रीनिवासः परमागतिर्नः भद्राब्जे भाग्यलक्ष्मीः कननलकमले सर्वदा धनलक्ष्मीः दोर्दण्डे वीरलक्ष्मीः हृदयसरसिते भूतकारुण्यलक्ष्मीः खड्गाग्रे शौर्यलक्ष्मीः पुण्यलक्ष्मीः त्वयं विजयतां सर्वसाम्राज्यलक्ष्मीः श्रीर्वज्रस्वमायुष्यमारोग्यमारीधा शोभामानं महीयते धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतं वत्सरं दीर्घमायुः वेङ्कटेश्वर प्रसादसिद्धिरस्तु रक्षणे कल्याणे सकलेश्वरे सरसिजा भाग्यानुसन्धायिने शोभाङ्गे विमलेश्वरी विमलने नारायणी श्रीसती पायान्न भगवान् पुराणपुरुषः कुर्यात् सदा मङ्गलम् मङ्गलं कौसलेन्द्राय महनीय गुणात्मने चक्रवर्तितनूजाय सार्वभौमाय मङ्गलम् श्री सीतालक्ष्मण समेत श्री कोदण्डरामस्वामिनः संपूर्ण कृपा कटाक्ष फल सिद्धिरस्तु तदास्तु राजराष्ट्राभिवृद्धिरस्तु सर्वमेव सर्वको सर्वमेव तेन तेनैव सर्वको सर्वमेव तेन एव तेन तेनैव तेन आप्नोत्याप्नोति तेनैव तेन आप्नोति आप्नोति सर्वको सर्वमाप्नोत्याप्नोति सर्वं देवि देवि सर्वशत्रुपीडा परिहारद्वारा जय जय सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयेभ्यस्त्राहिनो देवि दुर्गे देवि नमोऽस्तुते शयमानं भवति शराय पुनः शतेन्द्रियायुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठति मनोविज्ञानिका परदेवता सिद्धिरस्तु तथास्तु पराभवनाम संवत्सर शुभाकांक्षलु